जय जोहार संगवारी हो, मैं हूं रोहित अउ आप मन देखत हो मोर यूट्यूब चैनल रोहित सूर्यवंशी। संगवारी हो, एक ठो कहावत हे अउ ये सही भी हे कि पति बिना गति नइ हे नारी मन के ओ दाई, पति बिना गति नइ हे नारी मन के। त संगवारी हो, एकर से एके चीज समझ में आथे कि वाकई अगर कोई माई लोगन के ओकर पति नइ हे, मान लो जाए ओला छोड़ दे हे, मान लो जाए ओकर पति ह खतम हो गे हे, त वाकई ओकर गति नइ रहय। गति कइसे नइ रहय कि कोई माई लोगन के अगर ओकर पति नइ हे, त ओकर सबसे पहले तो ओकर 16 सिंगार ही खतम हो जाथे। 16 सिंगार मतलब ओकर माथ के बिंदी नइ रहय, ओकर हाथ में चूड़ी नइ रहय, ओकर पाँव में पायल नइ रहय, ओकर उंगली में बिछिया नइ रहय, ओकर हाथ में मेहंदी नइ रहय, मतलब ओकर कोई प्रकार के ओकर सिंगार के जोड़ा नइ रहय। तो एकर से इही चीज प्रतीत होथे, वाकई कोनो माई लोगन के अगर पति नइ हे ना, तो ओकर वाकई गति नइ रहय संगवारी हो। इही बात ला बतात हे हमर ये छत्तीसगढ़ी नाच पार्टी, चाचा भतीजा नाच पार्टी, भोथीडीह वाले भाई मन हा कि पति बिना गति नइ हे नारी मन के संगवारी हो। तो चला आओ संगवारी, देखथन ये जोक्कड़ गम्मत चाचा भतीजा नाच पार्टी भोथीडीह वाले मन की। यहाँ का तमाशा हे रे? ये काय रे? हमला खुद समझ नहीं आय दई। बकथी तनी लाख हो गए का, बाखा कथे का दई हमर। तेला कोचा दिस। छर्रा कटोरी धरे फेंकाइस रे। छर्रा कटोरी कथस ते हा? मोर छाती के पट्टा मन फेंकावत रे। बकथी किथे रे। आई? मैं काला जानहूँ, चल, पापा लगा पा। पाँव परत हँव भैया। खुश रहो। पाँव परत हँव भैया। पाँव परत हँव भैया। खुश रहो। आई पाँव परत हँव गा। आई, आई। काय रे? तोला कुछु लागथे कि नहीं रे? तुमन कइसे मनमाने बइला भइसा कस हमला गली गली डरवाथो रे? जरूर बात हे ती। ते काय हो, भरे पब्लिक में तो चटवात हे ओला। आई, त तोला का लागे? घर तनिक रस्ता देखा, त हमन चल देबो, तोर पेट ह मर जाही। भगवान की जय। दुर्गा मैया की जय। ला, ला, ला। विघ्न विनाशन गणपति, विघ्न विनाशन गणपति, विनय करूं कर जोर। होवहु सकल पुरवहु सकला, मंजू मनोरथ मोर। सरस्वती की वंदना। वंदना। सरस्वती की वंदना कि पहले तुझे मनाऊं। मनाऊं मैं। आके सभा मा मोरे माँ। पहले शीश झुकाऊं मैं। रोशन कुमार, हेलो। देख ले, अभी के दोनों भाई के साथ आहन, अउ एती ले एती मरमिट मरमिट कर लीस। लेकिन कहाँ पता नहीं। रोशन, ए रोशन। अरे, ते काबर रोथस, तोला का हो गे रे? ते काबर रोथस रे? भैया गो। हाँ। हमला तो डर लागत हे। अरे, तोला डर लागत हे? त? अरे, का डर लागत हे रे? का डर लागत हे? ये माई पिल्ला गांव भर के मन हमन ला घेर के काबर बैठे हे गा? अरे, ये मन घेर के काबर बैठे हे? हाँ। अरे, आज सुघर अकन ले ना, हाँ। चिकरौद वाला भैया मन हा, अच्छा। मकर संक्रांति के उपलक्ष्य में, हाँ। है ना, सुंदर अकन ले मंडई मेला के आयोजन रखे रहिसे। अच्छा, अच्छा। अउ हाथी पहंदा वाला छन्नू रोशन के नाचा गम्मत देखे ला आहे। ना, ना। तो? ये मन नाचा गम्मत देखे नइ आहे गो। तब काबर आहे? ये मन बढ़िया अपन अपन घर ले खा बोज के। ले। हमर चाचा भतीजा के, हाँ। वो तमाशा देखे ला आहे। तमाशा देखे ला आहे करत। तमाशा देखे ला आहे करत। रोशन कुमार। आए। अरे भाई रे, जोन भी मोर से टूटी फूटी बनिस। हाँ, हाँ। है ना? ए दाई दीदी भाई बहिनी मन ला मैं भजन सुना डरे। भोजन करवा डरे। ए, भजन सुना डरे। अबे मन तोर मुँह ला जोहत हे। चिकगम ला खावत ते दिही कहि के। अरे, जतका बेर ले ओकर छोटे भाई आय, ततका बेर ले मटमिट मटमिट करत हे। हाँ, हाँ। अउ नहीं छोटे मोटे भजन सुनाय कहिके तोर मुँह ला जोहत हे। वाह भजन। तब? भैया। हाँ? हमला त नइ आय। अरे सुनाय ल पड़ही। सुनाय ल पड़ही। तब? भैया। हाँ? ते ह मोला भजन सुनाय बर कहत हवस भैया। हाँ। अउ मैं तो एको कक्षा पढ़े लिखे नइ हँव मोर भाई। हाँ। मोर से कहीं गलती हो जही तेला तोला माफी मांगे ला परही भैया। रोशन कुमार, हाँ। बड़े भाई रहे भार सहे के हे, ते फिकर मत कर, मैं माफी मांग लूँ। अइसे? चल सुना। त चल सुन। बोल शंकर भगवान की जय। बमलेश्वर महादेव की जय। डरी डा डा डा। डरी डा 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 डा। डरी डा डा डा। डरी डरी डा डा डा। भैया सुने गो। ले, अभी कहीं केच नहीं हे भैया, सुने गो। अरे सुना काटो। पूरा कथा निकल गे भैरी पोथी, सुनेच नहीं हे। तो सुना। चल सुन। अजी जामवंत कहे सुनो रघुबीरा, अउ नून गोदी के खाबोन खीरा। अरे बाबू रे, चिंगरा हुआ, गाँव का हाथ लाग। अरे दू चार जगह हाथ को टोर के बिठार दी। अरे बैठ। अरे बैठ। सब अरे बात बनो कले चुप बैठा था। ए का रे, का बोले एती आ? अरे, एती आ। काय? कस रे बाबू, जामवंत कहे सुनो रघुबीरा। अउ नून गोद के खाबो खीरा। ए का रे? ए का नून गोद के खाबो खीरा? रामायण के चौपाई में लिखा। ले। कते में रामायण के चौपाई में लिखा हे? अरे जामवंत कहे सुनो रघुबीरा, तेकर बगल में वो लिखा हे। नहीं लिखा हे? हाँ, लिखा हे। नहीं लिखा हे? लिखा हे। कस रे बाबू, महूँ रामायण के इतना बड़े विख्याता हूँ। अच्छा। अरे, अभी तक के कोई जग पढ़े नहीं हो रामायण में। ते कथस रामायण में लिखा हे। अरे लिखा हे। लिखा हे। ते ज्ञान विख्याता। ते कइसे कथस? अच्छा, ते एक ठन बात पूछूं, ते जान डरबे? एक ठन? अरे रामायण के बात होही त 50 ठो पूछ। अइसे? हाँ। त राम के पत्नी का नाम हे? सीता। हव यार, अउ रावण के बीबी के। मंदोदरी? हव री। सहज सहज ला जान डरे। हाँ, पूछ, पूछ। है? पूछ ना गा। जब राम लक्ष्मण सीता मैया 14 वर्ष के बनवास गिस। हाँ। रेंगत, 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 रेंगत सांझ होगे त विराम करे बर पंचवटी में रुकिस। हाँ, हाँ, रुकिस। होत बिहने एक झन सूर्पनखा नाम के राक्षसीन होइस। हाँ, अइसे। अइसे नहीं? अइसे, अइसे। है? हाँ। अब वो राम भगवान कर जा का कथे? का? हे राम भगवान, ते मोर से शादी कर ले किहिस। हाँ। किहिस नहीं? हाँ, किहिस। राम भगवान साफ इनकार कर दिस, हे देवी, मैं तोर से शादी नहीं कर सका, ते मोर छोटे भाई लक्ष्मण कर जा, अउ वही तोर से शादी करही किहिस। हाँ, हाँ, किहिस। किहिस कि नहीं किहिस? हाँ, किहिस। वो बिचारी का करे, अपन मुंह करे, वो लक्ष्मण महाराज कर गिस। लक्ष्मण महाराज ला कथे, हे लक्ष्मण महाराज, ते मोर से शादी कर ले किहिस। हाँ। लक्ष्मण महाराज घुसेलहा आदमी। हाँ, घुसेलहा आदमी। निकालिस अपन कवासी, छट के ओकर नाक ला काट दिस। हाँ, ओकर नाक ला काट दिस। काट दिस नहीं? हाँ, काट दिस। लक्ष्मण महाराज ह सूर्पनखा के नाक ला काटिस हे। हाँ। त ओकर नाक के टुकड़ा ला वो कहाँ करिस तेला मोला बता। नाक के टुकड़ा ला? लक्ष्मण महाराज कहाँ करिस तेला बता। वाकई में कहाँ करिस गा? रुक, रुक, रुक। हाँ, अरे रामायण में कोई लिखाय होही, देख। हाँ, लिखाय हे जी। भारी शेखी मारा। वाकई में कहाँ करिस होही गा? मैं इतना बड़े विख्याता हूँ, कहा था। रामायण में नहीं लिखा है, नहीं लिखा है रामायण में। हाँ, त सूर्पनखा के नाक नहीं कटे। अरे नाक कटे वो लिखा है, लेकिन वो टुकड़ा नहीं लिखा है ना यार। टुकड़ा तको लिखा है। नहीं लिखा है। हाँ, लिखा है। अरे नहीं लिखा है। अउ शेखी मारथा बाबू। अरे लिखायच नहीं है। हमू हमर अभनपुर क्षेत्र जाने माने व्याख्याकार। अइसे? बड़े बड़े मानस गान प्रतियोगिता होथे ना, हाँ। हमला पर्सनल लेगे ल आथे। अच्छा, तोला पर्सनल लेगे ल आथे? हाँ। हाँ। देख जी। हाँ। जब लक्ष्मण महाराज ह छक ले ओकर हाँ, नाक ला काटिस। है ना? हाँ। तब ओकर नाक के टुकड़ा ह कट के जमीन में गिर गे। नहीं, सही बात है, जमीन में गिर गे। नहीं त वो 14 वर्ष के बनवास गे लक्ष्मण महाराज तइसे खीसा म धरे। नहीं, नहीं। सही बात है, कहे रोशन कुमार। हाँ। वो कट के जमीन में गिर गे। त इही कहे भैया, हाँ। जब वाल्मीकि महाराज रामायण ला लिखत रहे गा, अच्छा। त जामवंत कहे सुनो रघुबीरा। हाँ। अतका लिखे रहिसे। हाँ। अउ वो भुला गे बाकी ला। अच्छा, वाल्मीकि महाराज भुला गे? भुला गे। हाँ। दौड़त दौड़त मोर कर गिस। हाँ। त मैं तरिया पार में बइठ के मंजन घिसत रहेंव। अच्छा, वो तरिया पार में बइठ के मंजन घिसत रहे। जाने? हाँ। मोला आवाज दिस, "अरे बाबू, आत रे," कथे। हाँ। हंफरत गजरत दौड़त दौड़त आएंव। हाँ। का होगे बाबा कथंव। चल तो घर में कथे, घर में आएंव। हाँ। आएंव, रामायण ला खोलिस, सब पढ़थे। हाँ। जामवंत कहे सुनो रघुबीरा। सुनो रघुबीरा, हाँ। मैं कहेंव बने लिखाय हे बाबा। बढ़िया लिखाय हे, हाँ। है नहीं? हाँ। ये पार हो, त ये पार ला भुला गेंव कथे। अच्छा, वाल्मीकि महाराज भुला गे। हाँ? हाँ। तब मैं कहेंव एक बार अउ बोल कहेंव। हाँ। तब जामवंत कहे सुनो रघुबीरा। हाँ। महाराज किहिस, हाँ। मैं मोर दिमाग से कथंव नून गोत के खाबो खीरा। वाह रे रोशन कुमार। हाँ। मैं तो छोटे मोटे ज्ञानी होहूं कहत रहेंव भाई रे। हाँ। लेकिन तें बहुत बड़े ज्ञानी हस रोशन कुमार। हाँ। तें 16 आना 17 आना बात सही केहे भाई रे। त एक आना दे दे बड़े। रोशन कुमार, हाय। रामायण अउ गीता के बात करत हन भाई रे। हाँ। चल अब छत्तीसगढ़ महतारी के चरण में चलबो। अच्छा। अउ में तरबो। सही बात कहे छन्नूदास, ये मृत्यु लोक में आथे, हाँ। तेन एक दिन जाय ल परथे भाई। जाय ल परथे, है ना? हाँ। ये हमर शरीर हे ते पानी भरे घोल ए गा। घोल ए गा। एकरे सेती बड़े बड़े ऋषि मुनि ज्ञानी मन का कथे जानथन? का? छत्तीसगढ़ हे माटी के चंदन, जेकर महिमा महान हे, अउ महानदी के खड़ म बसे हे, राजिम लोक धाम हे। यो ओकरे तीर म बसे हे संगी, होथी पहंदा हमर गाँव गा। दया मया के सुरता रखइया, हमर गाँव। तेकरे सेती कथंव भैया। कइसे? कर लव एकर वंदन गा, कर लव एकर सुमिरन जी। कर लव एकर वंदन गा, कर लव एकर सुमिरन जी। कर लव एकर वंदन गा, कर लव एकर सुमिरन जी। कर लव एकर वंदन गा, कर लव एकर सुमिरन जी। कर लव एकर वंदन गा, कर लव एकर सुमिरन जी। कर लव एकर वंदन गा, कर लव एकर सुमिरन जी। कर लव एकर वंदन गा, कर छत्तीसगढ़ महतारी की जय। कर लव एकर वंदन गा, कर लव एकर सुमरन जी, कर लव एकर वंदन गा, कर लव एकर सुमरन जी। इहिच हे गंगा, इहिच हे काशी, इही में चारों धाम गा, इही में चारों धाम गा। अरे पपरी महानदी के सुघर महिमा महान गा। सुघर महिमा महान। जाके माथ नवा लव भैया। जाके माथ नवा लव भैया, जाके माथ नवा लव, तर गई हाँ जंगल गा, तर गई हाँ जंगल गा। बोल दे राजीव लोचन भगवान की जय। चंद्रेश्वर नाथ की जय। भैया, हाँ? कर लव एकर वंदन गा, कर लव एकर सुमिरन जी। कर लव एकर वंदन गा, कर लव एकर सुमिरन। और छत्तीसगढ़ महतारी के माटी। और छत्तीसगढ़ महतारी के माटी। लागे सुघर चंदन गा, लागे सुघर चंदन गा। कर लव एकर वंदन गा, कर लव एकर सुमिरन जी। कर लव एकर वंदन हो, कर लव एकर सुमिरन जी। जय हो, जय हो। कर लव एकर सुमिरन, कर लव एकर वंदन हो, कर लव एकर सुमिरन रे, कर लव एकर वंदन गा, कर लव एकर सुमिरन रे, कर लव एकर वंदन हो, कर लव एकर सुमिरन रे, कर लव एकर वंदन गा, कर लव एकर सुमिरन रे। बोल शंकर भगवान की जय। चलियो। ओए, ओए, ओए। आई पति बिना गति नहीं हे। नारी मन के दाई पति बिना गति हे। नारी मन के बहिनी पति बिना गति नहीं हे। पति बिना गति नहीं हे। नारी मन के दीदी पति बिना गति नहीं हे। नारी मन के बहिनी पति बिना गति नहीं हे। नारी मन के। पति बिना गति नहीं हे, नारी मन के बिना। सही बात है, सही बात। नारी मन के दाई पति बिना गति नहीं हे, नारी मन के। पति बिना गति नहीं हे, नारी मन के दीदी पति बिना गति नहीं हे, नारी मन के बहिनी पति बिना गति नहीं हे, नारी मन के। ऐ पति बिना गति नहीं हे। ऐ नारी मन के ये मोर बहिनी। पति बिना गति नहीं हे। आए नारी मन के ओ। भैया, हाँ? तोला पूछथंव। कइसे? अरे किसान भाई मन ह अपन अपन खेती बाड़ी ल कर डरे हे। हाँ, हाँ। अपन अपन गाड़ी बइला भैंसा ला एती तेती तिरिया डरे हे। तिरिया डरे हे। छरिया छुरी का। हाँ, हाँ, हाँ। खेती बाड़ी के दिन आही, फेर अपन सकेल बटोर के लगा लिही। लगा लिही। है ना? हाँ, हाँ। ते लड़की ला ओतेक से काम आता। कइसे? है? कइसे? का कहा सुनत हे? का कहाथे? अरे पटनी बिना खूंटा नहीं हे, गाड़ी मन के दीदी वो पटनी बिना खूंटा नहीं हे, गाड़ी मन के दीदी वो पटनी बिना खूंटा नहीं हे, गाड़ी। वो तो कहाथे? कइसे कहाथे? हैं? अरे पति बिना गति नहीं हे, नारी मन के दाई, पति बिना गति नहीं हे, नारी मन के। अइसे कहाथे रे पापी? तो तोर पति नहीं हे बेटी, अपने अच्छा पति नहीं हे कथे। भैया, यहाँ 12 बजे के रात, हाँ। एक अकेली लड़की के जान, हाँ। काकर बेटी अउ काकर बहू हे, हाँ। कोन गाँव रहिथे, तुरंत पता लगा का। ले। अरे, त तोर रहत ले मैं पता लगा जाहूँ रे। त कइसे आप मन के रहत ले मैं जाहूँ गा? अरे जा ना यार। मैं नहीं जाऊँ भैया, मैं लड़की मन से बात नहीं करे हँव, तिही जा। अरे जा ना। देख लो सियान मन बइठे ते मन, हाँ। दोनों भाई बंटवारा होबो ते चार झन सियान आ रही ते मन ला का कही, 5 कट्ठा के जमीन ला मोर बर जेठासी निकालहूँ, तेकर बाद बाकी जमीन जायदाद के बंटवारा ल करहूँ कही। है? अउ लड़की से बात करना हे तब हम बोला जा, त मोर से नी जमे बने बड़े, यही हम बोल जा। अरे जा ना यार, काका गोठियाथस। अरे जा न बात करके देख। अइसे? देख, हाँ। ते कहाथस त मैं बात करे बर जावत हँव। हाँ। अउ कोनो एती तेती हो जाही। अच्छा। त फेर आगे पीछे ते थामबे। अइसे? ले ठीक हे, मैं थाम लूँ। ठीक हे? हाँ। अउ नहीं फेर ओती मोला बलवा मार परही अउ ते टिरी हो जाबे। अरे नहीं हो, नहीं हो, मैं करूँ तो। चल ठीक, इहिच कर रह। हाँ, चल मैं इहिच कर खड़े। इहिच कर रहिबे। इहिच कर हँव ना यार। चल ना गा। भैया कल सेखी मार के आगे बातचीत करके आवत हँव कहिके। लक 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 ल देखत हँव, हिम्मत करत हँव। कइसे घुरघुराती लागत हे। ये वो बाई। ऐ का हे भैया? भगवान कसम। कसम भाई। का हो गे रे? दाई के। हाँ, हाँ, हाँ। कहींच नहीं केहेंव गा। कैसे? ओकर तीर में गेंव। हाँ, हाँ। बस अतकीच केहेंव। कैसे? ये वो बाई। बढ़िया बात हे। अइसने केहेंव नहीं। हाँ। तनो कैसे कथे जानथस? कैसे? अई का ए भैया? ये तो बढ़िया बात हे। अइसे किहिस गा। हाँ। तहान मैं जानो मानो ना। हाँ। वहाँ सात आठ ठा रसगुल्ला खा दे तैसे लाग गे। सात आठ ठो रसगुल्ला खा दे तैसे लाग गे। यहाँ तो का चासी में। हैं? ये वाले। भैया। हाँ। अब मोर हिम्मत हो गे। ऐसे? मैं बात करके आथों, तिहीच कर। हाँ, ले, मैं इहीच कर खड़े हों। ठीक है? हाँ। ए नोनी। काय गा? कस वो? काय? यहाँ 12 बजे के रात अउ एक अकेली लड़की के जात। हाँ। काकर बेटी अस अउ काकर बहू अस, अतेक रात के हमर गांव काबर घूमत हस तें? ऐसे का? हाँ। बताए लागही तोला गा। तब कैसे नहीं लागही? 12 बजे के रात अउ ये लड़की के जात, कहाँ जात हस? हाँ, हाँ। मैं ना सुग्घर अकन ले दुर्गा माँ के पूजा अउ अर्चना करे बर जात हूँ। भाग रे! का हो गे? अरे, का हो गे? अगर तोला मरना हे, हाँ। त ओ लड़की के तरफ जा। हाँ। अउ अगर तोला जीना हे, हाँ, हाँ। ते मोर तरफ आ। अरे, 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 त का हो गे रे? देख रे भैया, हम हमर माई लोगिन के ओकर एके झन आदमी अन ददा। अरे, त काकर 10 झन रथे रे? त का वो 10 झन के मैं ठेका लगे हूँ का रे? का, चल बता। हैं? का हो गे? वो का कहाथे जानथस? का कहाथे? हैं? का कहाथे? मैं सुघर अकन ले दुर्गा मैया ला पूज के कचारे जात हूँ का। त हमला नहीं पूजाना हे दादा। हाँ। हमर नान नान दू झन कुकुर हे भाई। हाँ। मर जाबो सारा, नासे पुरतन हो जाबो। हैं? वाले दिया। अरे, ओइसे नहीं कहात रे। का? सुघर अकन ले दुर्गा मैया के पूजा करे जात हों कहात रे पापी। हाँ, उसने किहिस कका दाई। ते हाँसथस वो, मोला गारी खवाथस। ए नोनी। काय? कस या? हाँ। ते वहाँ दुर्गा मैया के पूजा करे जात हूँ कहेस या? त ते कैसे सुने हस गा? हरे राम, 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 राम। वो का हे नोनी? कैसे? मोर कान ह थोड़ा ऊंचहा सुनाथे वो। हाँ। कभी कभी कान के छेदा म नहीं सुनाय ल धरे। हाँ। त का करबे? नाक के भोड़ू डहर ले सुनथों तभो ले सुना। भगवान के दे दू ठो कान दे हवय। त कान में सुनथे दुनिया के मनखे, त ते नाक के भुड़ू म सुनथों कथस गा। सोझ बाय गोठिया ना भैया, मोला अच्छा नहीं लागे। हाँ, ले सोझ बाय गोठिया। नोनी। काय? त दुर्गा मैया के पूजा करत करत तोला कतेक दिन हो गे? दुर्गा मैया के पूजा करत मोला 16 शुक्रवार हो गे भाई। हरे राम, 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 राम। देख लो दाई हो, 16 शुक्रवार हो गे कहा बपरी ल पूजा करत करत करत। अच्छा भक्तिन हे गा बिचारी हा। ए सुनत हस नोनी? काय? हाँ? त ओतका दिन ले ते पूजा करे, हाँ, हे नहीं? हाँ। 16 शुक्रवार ले, हाँ। त एकाध कन कुछ फायदा होइस या? फायदा के बात पूछथस, तोला बताओं का? नानमुन कथों वो। ऐसे। ये दतकी मतकी जान। तोर जौंहा लागतिस गड़ौना नहीं तो। अतका बड़ माई लोगन हा खड़े हा बीच स्टेज में, भरे समाज में खांध में खांध मिला गोठियात हस, त तोला अच्छा कही दुनिया के मनखे? का हरे? मैं माई लोगन आंव, अइसे कथंव गा। मैं औरते होही कहत रेहेंव ददा। माई लोगन आंव, औरत का होथे? एके चेक। त कइसे तोला अलग लागथे? कइसे मोर पोता से नहीं? अई, तोला कहाँ पता रही? ए माई लोगिन औरत। हाँ, गोठिया। तोला कतेक दिन हो गे या पूजा, फायदा होइस कुछ, फायदा, फायदा? फायदा के बात पूछथस, तोर जबान लड़बड़ावत हे। हाँ, हाँ, नहीं, त ओतका दिन पूजा करेस त कुछ फायदा होइस कि नहीं? भैया, अतका बात ल ते नहीं समझत रोशन, छत्तीसगढ़ ला घूमत हस ते ह गा। हाँ, हाँ, हाँ। हैं? साड़ी गंदा हे तेकर बर साबुन अउ निरमा के जरूरत हे मोर भाई। हाँ, हाँ। साड़ी गंदा हे तेकर बर साबुन अउ निरमा के जरूरत हे। हाँ। अब ये तन रूपी गंदा हे ना? हाँ, हाँ। तन हा, तेकर बर साबुन, अई, भगवान अउ भजन के जरूरत हे। देख लो दाई हो, कितना उत्तम विचार हे बपरी के। कपड़ा लत्ता गंदा हो जाथे त हमन साबुन सोडा लगा के, निरमा लगा के साफ कर डरथन। अउ हमर तन गंदा हे त तेकर बर भगवान के पूजा अउ अर्चना के जरूरत हे। सही बात कहत नोनी हा, सुनत हस नोनी? अब काय? त तोर बर बिहाव हो गे या? मोला पूछे, मोर बर बिहाव नहीं होय गा। नहीं होय? हाँ, हाँ। ये दाई, इही छा मोर तकलीफ लागी दाई हो। हमर गांव में भी बिकट सगा आवत हे, झमाझम ओकर लड़की, ओकर लड़का फटाफट लगत हे। हैं? यहू बपरी बर एकाध झन अइसे खोरवा अइसे वाला आ जाती त काबर? त कथे, भगवान हा पहिली भक्त ल कस लेथे, तेकर बाद ओला बर वरदान ल देथे कथे। ये बपरी ल भी कसत हे। सुनत हस नोनी? काय? ए, त बर बिहाव नी होय हे? नहीं होय गा। त तोर नोनी बाबू मन के झन हे? हाँ? तोर लोग लइका के झन हे कथंव नोनी? तोर जौंहर लागतिस जवानी खाए नहीं तो, हैं? मोर बर ना बिहाव छट्ठी भर भात अउ कुंवारी फेर में। कहा नहीं तो तेला बहिनी मन ला बता, तेला भैया मन ला बता। कुंवारी पेट में कोन लइका होथे तेला बता पहिली, हैं? ओए लड़की! का हो गे? ते मोला हाथ लगा दिए? हाँ, मैं लगाहूँ। हैं? हाँ। मोला हाथ लगा दिए? हाँ, नहीं लगाहूँ। ये दे करा। ये दे करा। ये ले। ये का करबे ले? यहू करा गे? हाँ। ये दे करा। कते करा? ये दे करा ना। राहर रेगड़ा तोर से नहीं सकूँ, ये ले का कर? ये कैसे मेरे औरत है यार? चुप रह। अरे, काय? कस रे बाबू, यहाँ भरे समाज में, हाँ, हाँ, हैं? हाँ। एक अबला नारी तोला भका भक चरत तोला बढ़िया लागत रे। अरे बाबू, हाँ। चावल में दूध डालो तो खीर बन जाती है, है ना? चावल में दूध डालो तो खीर बन जाती है। खीर बन जाती है। अउ अइसना माई लोगिन के हाथ के मार खाए ना, हाँ। हमर असन नौजवान मन के पूरा तकदीर बन जाती है। अरे बना रे भैया, तोर तकदीर बना। त ते कहाँ पाबे रे करम छड़हा? ले। हैं? हम ह 9 दिन ले दुर्गा मैया के पूजा करेन। हाँ। सावन में भोलेनाथ में एक महीना ले पूरा गंगा जल चढ़ाएन। हाँ। जाने? हाँ। तब अइसना माई लोगिन के हाथ के मार ला खाएन। अच्छा। अतका बर विश्व में हाँ। अइसे कोन सा मर्द होही, हाँ। जे अपन माई लोगिन के मार खात होही, मोला बता तो। नहीं जाना रे भैया, हम देखे च नहीं है। हैं? नहीं देखे ना हम। धुन तोला चमका। अरे, ठिकाना लगा बात कर। हैं? ये लड़की अभी हमला तीन मुटका मारिस नहीं। हाँ। भगवान कसम भाई, ते नी पतियाबे, हाँ। हम रोज दिन यहाँ तीनों तिरिक ला देखत हन। हम गरीब आदमी दादा, कहाँ पैसा कौड़ी लगा के जाबो? हाँ। है नहीं? हाँ। दो मुटका अउ झेलवा दे, तहन वो किशनपुर के दर्शन तको कर डर। अइसे? ए नोनी, काय गा? अउ खंगे का दुआ? हाँ, तोर खंगे हे? खंगे। हैं? आवो, चिंगराऊ वाली बहिनी मन सब्बो झन अतका बड़ बड़ ढेला पकड़ धर के, अरे रोगहा के मुंह में टंगिया तहन। इकर मन के बात थोरे। का, काकर बात हे? ये तेरे मेरे पर्सनल बात। ओ लड़की, जबान संभाल के बात कर। ए जबान संभाल के बात करत हंव। ठौर ठिकाना से बात कर। ठौर ठिकाना से बात करत हंव। मोर बहिनी होय कुंवारी पेट में लइका। आई, तोर बहिनी कुंवारी पेट में लइका होय। होय। ए चिंगराऊ वाली बहिनी मन सब्बो झन ला निमंत्रण हे, सुबह का आके पिए बर आहू काली, हमन तो सुबह का चल दे रबो। एकर बहिनी कुंवारी पेट में लइका होय। हो हे, हो हे। अरे, आए। ये फेर ते का के गोठियाथस रे? तोला सुनना हे ते जग ढंग से सुन। हाँ। अउ नहीं सुनना हे तोर मुंह टार भोथी। ले। देख रे भाई। हाँ। हम सच ला सच गोठियाथन। हाँ। अउ झूठ ला घलो सच गोठियाथन। ले, ले भैया, ते जइसे मन लागे तोर वइसे बोलते। मोर बड़े बहिनी कोन हे? मोर बड़े बहिनी कोन हे? कोन हे? हैं? कोन हे? माता कुंती। आई, माता कुंती तोर बड़े बहिनी हे? सग्गे। आई, हाँ, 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 बने कहाथस गा। अब वो कुंवारी पेट में कोन ला जनम दे हे? कोन ला दे हे? हमर करण भांचा ला कुंवारी पेट में जनम दे हे। आई। दे हे कि नहीं दे? हाँ हो, कहा तो हस दे हे, दे। बात करत हे। अउ दूसरा नंबर के दीदी कोन हे? कोन हे? माता अंजनी। हाँ। अउ वो कुंवारी पेट में कोन ला जनम दे जानथस? कोन ला दे गा? पवन पुत्र हनुमान ला कुंवारी पेट में जनम दे। आई। दे हे कि नहीं दे? आहो, दे हे गा, दे हे। अउ वो दोनों झन दीदी के पास के सबले छोटे मैं हरंव। आई, बने कहाथस। अरे, आई। त वो तो वरदानी पुत्र हे रे। त हम भी तो वरदानी पुत्र रे। ले, ये वरदानी पुत्र। ये कइसे वरदानी पुत्र होइस? अब देख नोनी, हाँ। तोला बताहूँ त समझबे। बता। हमर दाई हा हमला पेट में रहा या। तोला? जाने? हाँ, हाँ। हमर दाई हा, ओ का पूछस, बिकट पेट निकले रहा हमर दाई के। जाने? अब बिकट तकलीफ पात रहा। आई। अउ तकलीफ पात रहे नहीं, तेला हम भीतरी ल खुसरे खुसरे देखत। आई। अब बड़स गा तो हुआ। जाने? हाँ। बटकी में बासी खाय, पहिली हमर घर बड़े जन बटकी रहिस हे। रहिस, रहिस। जाने? हाँ। बटकी में बासी खाय नहीं, आधा बटकी ल त मिही दबा देत रहे। वा भीतरी में रहेच रहे। त एक दिन के बात हे, जब हमर ममा हमर दाई ल तीजा लेगे रहिस नहीं, हाँ। तब हमर दाई कथे, "हमर खेत खार नी निंदाय हे भाई।" बने किहिस। मैं दू चार दिन के गेल आवत हंव कहिके ममा ल खवाइस, पैसा भेज दिस। हाँ। जाने, अब दू चार दिन बीतिस तहन बिचारी तीजा जाय के, हाँ, तैयारी करिस, है ना? त तीजा जाय के तैयारी करिस तब आगू गाड़ी ना मोटर ना साइकिल हमर घर, पैदल आना पैदल जाना। अपन झोला ल मुड़ में मोहिस, का करे बपरी हा, जावत अपन धीरे धीरे। घर के मोहाटी म पहुंची। पहुंच गे, पहुंच। हमर नाना चौरा म बइठे रहय। हाँ। अउ का कथे? का कथे? पाँव परत हँव बाबू किहिस। खुशी रह नोनी, अइसे किहिस होही। ये सारा हमर नाना। अरे, अइसे किहिस हे का तो जी? मौका म चौका लगावत। तब हमर नाना का कथे? का कथे गा? खुशी रह बेटी, तोला भगवान ह बेटीच बेटी देत रहिस वो, ए दरी तोला बेटा दिही किहिस। बने आशीर्वाद दिस। ओतका बात ला फेर मैं सुन डरे हँव। तहन मैं कइसे कहत हँव? यो, ये हमर नाना सारा मोला कब ले जान डरे हे, ये कहत हँव। जाने? हाँ। अब ओतका बात होगे, घर में गिस हमर दाई ह, लोटा म पानी निकालिस हमर मामी ह। लोटा के पानी धर के बखरी डहन गोड़ हाथ धोए बर गिस या। जाने? हाँ। कहाँ वो डॉक्टर बलाए लागिस, न सुईन बलाए लागिस, भूस ले हम आगे। तब वरदानी पुत्र होय कि नहीं होय? सही बात हे रे, सन के हाँ। गा। भैया, हाँ। मैं तोला छोटे मोटे बुधवान होही कहत रहे हँव, छोटे मोटे ज्ञानिक होही कहत रहे हँव गा। अच्छा। ते तो तुलसीदास ले अउ आगे बढ़ जाबे, तइसे लागथे समय पर देख के। है नहीं? पर एक बात हे मोर भाई। बोल ना, बोल ना। हनुमान जी में ये शक्ति रिहिस हवय। हाँ, हाँ। सोन के लंका ला आज राख कर दिस, तोर में का शक्ति तेला चिंगराऊ वाला भैया मन ला, अरे जम्मो बहिनी मन ला बता तो। अब वो त्रेता युग के बात हे। हाँ। त उहाँ सोन के लंका रिहिस हे। ये कलयुग हे दादा, त इहाँ कहाँ सोन के लंका पाबो, है नहीं? हमर नाचा बंद होही अउ कल सबेरे घर जाबो नहीं, तहाँ तुँहर दोनों झन के पेरावट ला राख करिहाँ। खया नहीं तो। मैं हा काकरो घर के कहानी कहत कहत हमरे घर के कहानी कहत हस ते हा। ए वो। त तुँहरे पेरा म लग जा भैया, हमर में मत लगाते हैं। ते ओकर संग नहीं सकस, चल तोरे सुना। त तुमन कहाँ सकहू रे? कहाँ सकहू? ये मन पुरोती पुरोती खेलती दाई ददा हो तो सकती। अब ये मन वहाँ दू झन के मारे कौहा कुड़ होवत हे। तोरे लमा। तोरे सुना। ऐ पति बिना गति नहीं। हरे, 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 हरे। ऐ नारी मन के मोरी बहिनी। अच्छा। अउ पति बिना गति नहीं, अरे नारी मन के ओ। अउ का कथे वो? ना तो मैं रामायण पढ़े, है ना तो मैं हा गीता वो बहिनी। सही बात है वो। पति बिना गति नहीं है, नारी मन के ओ। ना तो मैं रामायण पढ़े, ना तो मैं गीता वो दीदी। पति बिना गति नहीं है, नारी मन के ओ। ना तो मैं रामायण पढ़े, ना तो मैं गीता वो दीदी। पति बिना गति नहीं है, नारी मन के ओ। ना तो मैं रामायण पढ़े, ना तो मैं गीता वो दीदी। पति बिना गति नहीं है, नारी मन के ओ। ना तो मैं रामायण पढ़े, ना तो मैं गीता वो दीदी। पति बिना गति नहीं है, नारी मन के ओ। मैं रामायण पढ़े हंव, न तो मैं हा गीता हो दीदी, पति बिना गति नहीं है, नारी मन के हो। पति के रहती ले भर चूड़ी मांगा से लगाबो। पति के रहती ले भर चूड़ी मांग से लगाबो। उही पति के सेवा बजा के भवसागर ले तर जाबो। उही पति के सेवा करके भवसागर ले तर जाबो। रोशन, आए। पति के रहत ले बांह भरी चूड़ी। सही बात है वो, सही बात है। अउ मांग म सेंदूर लगाबो। यहू सही बात है। अउ उही पति के सेवा बजा के। अच्छा। अउ ये भवसागर ले तर जाबो। हरी राम, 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 राम। भवसागर ले तर जाबो। अच्छा। भैया। हाँ। साखा चार में बाम्हन बइठार के बहिनी मन ला। हाँ, हाँ। सब समझाए रथे। बता भला भाई। अपन पति कोंदा रहय, लेड़गा रहय, गूंगा रहय। हाँ, हाँ। सात बचन लहरा रथे भाई। हाँ होगा। कहीं भी प्रकार के दुख डंडी में आज स्वर्गवास कोनो चल दिस ओकर पति हा। हाँ, हाँ। नारी मन कतको सोला सिंगार करके देख ले बहिनी, बांह भर चूड़ी, मांग भर सेंदूर, नहीं तो माई लोगन की जिंदगी अब बिरथा हे। सही बात। ज्यादा दूर के बात नहीं गोठिया भाई। हाँ, हाँ। समझे का? बोल ना, बोल ना। सब बहिनी मन समझदारी आजकल। हाँ होगा। न तो मैं रामायण पढ़े, न तो मैं हा गीता वो बहिनी। अच्छा। पति बिना गति नइये, नारी मन के हो। न तो मैं रामायण पढ़े, न तो मैं हा गीता वो दीदी, पति बिना गति नइये, नारी मन के बोल दुर्गे मैया की जय। चाचा भतीजा, छत्तीसगढ़ी नाच पार्टी, ग्राम भोथीडीह, बांदा, चंपारण, आप सभी का हार्दिक अभिनंदन करते हैं, करते हैं, करते हैं। पति बिना गति नहीं है, नारी मन।